नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। और हम हैं प्रियंका देवी कुशवाहा। आप सभी के हमारे यूट्यूब चैनल में स्वागत बड़ुए। और फिर से एगो लेके आ गए बनी हम बेटी विवाह गीत रउआ सभे के बीच में। तो चलिए रउआ सभे के सुनावा तनी। और अभी तक ले हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किया कैले, अभी चैनल पर नया बन जाए तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो के लाइक शेयर जरूर करम जा। तिरछी पापा पगरिया बनला हो, तिरछी देशवा चली दिहला हो, तिरछी नगरिया चली दिहला हो। घरवा दुअरवा पापा हो नहीं देखला हो, खेतवा देखी के लो भाई गैला हो, खेतवा देखी के लो भाई गैला हो। तिरछिया तिरछी चाचा पगरिया बनला हो, तिरछी देशवा चली दिहला हो, तिरछी देशवा चली दिहला हो। खेतवा बधरिया चाचा हो नहीं देखला हो, घरवा देखी के लो भाई गैला हो, घरवा देखी के लो भाई गैला हो। तिरछिया तिरछी भैया पगरिया बनला हो, तिरछी देशवा चली दिहला हो, तिरछी नगरिया चली दिहला हो। पढ़ल लिखल भैया बरवा नहीं देखला हो, सूरतिया देखी के लो भाई गैला हो, सूरतिया देखी के लो भाई गैला हो।